दर्च बुत है जमात के आस्तीनों में, मुझे है हुक्म अज़ां ला इलाहा इल्लल्लाह। आका अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो, अगेन उम्मतन में एक अहिड़ो इंसान हो जेको मालदार इंसान हो, पंहिंजी आख़िरी घड़ीअ में सम्झे त हाणे मौत क़रीब है, पंहिंजे औलाद खे घुराए करे, पुटनि खे घुराए करे उनखे चई, ॿुधो मां पंहिंजे ज़िंदगीअ में तव्हां सां कोई ज़ुल्म जबर ज़्यादती नाहे कयो, जीअं तव्हां चयो मां तव्हां जे उन चवण जे मुताबिक़ ई हलियुसि, पर हाणे मुंहिंजे ॻाल्हि खे ॿुधो, हाणे मां मरण ते आहियां, मरण खां बाद मूंखे साड़े करे उहे जेके पुर्ज़ा हॾनि जा साड़ण खां बाद केरीअ जे सूरत में बचनि, उन्हनि खे जॾहिं तेज़ हवा अचे, तूफ़ान अचे, उन्हनि खे मुख़्तलिफ़ जॻहनि ते सटे अचिजो। ज़ाहिर है पीउ जॾहिं उन्हनि खे चयो त औलाद बि फर्मा बरदार हो, उन्हनि चयो ठीकु आहे बाबा, जीअं तव्हांजो हुकुम ईअं कंदासीं। हदीस पाक में आहे त आका अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो, उन शख्स जे मरण खां बाद उन जे औलाद बेआईन ही उही कयो जीअं उन्हनि खे पंहिंजे पीउ चयो हो, जेको हुकुम ॾिनो हो। आका अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो, जॾहिं उन शख्स जी पेशी अल्लाह वटि थी, अल्लाह जे हुज़ूर उहो शख्स पेश थियो, अल्लाह तबारक व तआला उन खां पुछा कयो, सवाल कई, ऐं मुंहिंजा बाना तूं आख़िर इहो हुकुम छो ॾिनो त मुंहिंजे मरण खां बाद मूंखे साड़े करे जेका राख बचे उन खे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में, मुख़्तलिफ़ हंधनि में सटे अचिजो? वजह छा आहे? तोखे इन ग़लत कम करण ते कहिड़े शइ मजबूर कयो जो तूं पंहिंजे औलाद खे इहो हुकुम ॾिनो? उन मुख़्तसिर अल्फाज में जवाब ॾिनो, अल्लाह ख़ौफ़ खुदा, ऐं रब तुंहिंजे ख़ौफ़। त दुनिया में माल ठाहियुमि, दौलत ठाहियुमि, पर जेकॾहिं मुंहिंजे हिस्से में कुझु न आयो हो त अमल सालिह न, त तमाम ज़िंदगी तुंहिंजे ॿुधायल अहकाम जे बरख़िलाफ़ गुज़ारियुमि, तॾहिं आख़िर में ख़ौफ़ खुदा ज़हन में पैदा थियो त जेकॾहिं मूंखे अल्लाह अज़ाब ॾिनो त तमाम इंसाननि मां जेका सख़्त में सख़्त सज़ा, जेका अज़ाब मिलंदी, उहा मूंखे मिलंदी। तॾहिं मां उन्हनि खे पंहिंजे औलाद खे हुकुम कयुमि त मूंखे खुदाई अज़ाब खां अॻे ई तव्हां साड़े छॾिजो। आका अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त उन इंसान जी मग़फ़िरत थी वई, दुनिया में उन कोई नेकीअ जो कमु न कयो, इन दर्जे ताईं जो पाण मायूस थी वियो, आख़िरी घड़ीअ में उन खे ख़ौफ़ खुदा यादि अची वियो, ही छा कयुमि, माल दौलत ठाथुमि, औलाद आहे, पर मुंहिंजे खज़ाने में जेकॾहिं कुझु बि न आहे त अमल सालिह न आहिनि, चङा कम न आहिनि, भलायूं न आहिनि, सिर्फ़ु बुरायूं बुराई, सिर्फ़ु कुफ़र ऐं कुफ़र, सिर्फ़ु ज़ुल्म ऐं ज़ुल्म। तॾहिं उन जॾहिं पंहिंजे जीअ में ध्याती पातो, उन खे इहे सभु शयूं नज़र अची।